सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज दिवाली है, लोग घर दुरा पर जरौतन दिया, घर में होए लक्ष्मी जी और गणेश जी के पूजा। आज 14 नवंबर बाल दिवस भी है, चाचा नेहरू के जन्मदिन। सीएम नीतीश कुमार सौंपलन राज्यपाल के अपन इस्तीफा। एनडीए के कल होयत बैठक और कल है मुख्यमंत्री नीतीश कुमार पेश करतन दावा। रिकॉर्ड 7वां बेर बनतन बिहार के मुख्यमंत्री। अयोध्या में 5,84,372 दिया जरा के दीपोत्सव के बड़ रिकॉर्ड बनावल गए। 2017 से अयोध्या में ई तरह के रिकॉर्ड बनावल जा रहा है। नीरज कुमार, देवेश चंद्र ठाकुर और डॉक्टर एन के यादव जितलन बिहार विधान परिषद सदस्य के चुनाव। पाकिस्तानी दुस्साहस के जवाब भारतीय सेना एकदम करारा से देलक। कैकन पाकिस्तानी बंकर के ध्वस्त कर देलक त दर्जन भर पाकिस्तानी सैनिक ढेर भी हो गए। बाकी गोलाबारी में भारत के 4 गो जवान और 6 गो नागरिक भी मारल गए। महागठबंधन के हार भीतरे से अभियो सता रहा है। अब नया पैतरा है कि कानूनी जंग से जुटे तक महागठबंधन बहुमत। विधायक दल के नेता बने ले कांग्रेसी सभे आपस में भिड़ गए। आखिर में अजीत शर्मा बनलन कांग्रेस विधायक दल के नेता। चुनाव बाद मुख्यमंत्री नीतीश कुमार के जेहल भेजावे वाला चिराग पासवान के मुंह पर एकदम से ताला लटकल है। गृह मंत्री अमित सिंह के ट्विटर अकाउंट कुछ देरी ले बंद हो गए, बाकी तुरते एकरा चालू कर लेवल गए। जाते जाते अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप 31 चीनी कंपनी में अमेरिकी निवेश पर लगौलक रोक। म्यांमार में आंग सान सू के नेतृत्व वाला एनएलडी के बहुमत भेटायल है। अमेरिका के पूर्व राष्ट्रपति बराक ओबामा अपन किताब में राहुल गांधी के तुलना नर्वस नेता से कैलका है। चीन अमेरिकी राष्ट्रपति और उप राष्ट्रपति बाइडेन और कमला हैरिस के देलक है बधाई। दिवाली के लेके गया मगध मेडिकल कॉलेज और फायर ब्रिगेड के अलर्ट कर देवल गेल है। गया गंगा महल चौराहा पर एक दीप वीर शहीदों के नाम कार्यक्रम के आयोजन कैल गए। शेरघाटी में पिछलका 36 घंटा से जीटी रोड पर लम्हा जाम लगल है। जाम अब 15 किलोमीटर तक लग गया है। और अब कुछ खेल के समाचार। वर्ल्ड रिकॉर्ड के करीब पहुंच रहलन है क्रिस्टियानो रोनाल्डो। 109 अंतर्राष्ट्रीय गोल से 7 गोल पीछे हथन। सबला बेसी 109 गोल ईरान के अली देई करलन है। इंग्लैंड आयरलैंड के फुटबॉल में 3-0 से हराला त उन्हें पराग्वे और अर्जेंटीना के बीच मैच 1-1 के बराबरी पर छूटल। वेस्ट इंडीज क्रिकेट टीम के सभे खिलाड़ी कोरोना नेगेटिव पावल गए है। वो लोग करता प्रैक्टिस। जहां तक मौसम के सवाल है, मौसम अभियो छने छने बदल रहा है। दिन में सूरज में गर्मी रहा है, रात के ठंडा रहा है। धीरे धीरे ठंडा अपन रंग देखे तक। बाकी यही बीच कोरोना से बचे ले अपने सभे से नहीं हो रहा, मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहरे से घर अला पर हाथ नीमन से साबुन से धोते और चले चले अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।